नमस्ते। प्रोग्राम तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। साथियो, अज्ज दो खबरां जेह्ड़ा इम्पैक्ट होआ। पैह्ली खबर अस लगातार चला दे हे कि झिड़ी कान्हा चक्क च जेह्ड़ा बाबा जित्तो दी जगह पर स्टेडियम बना दा ऐ, ओह्दा नांऽ जेह्ड़ा ऐ बाबा जित्तो इंडोर स्टेडियम रक्खेआ जा। आखिर ओह् मांग पूरी होई, जेह्ड़े प्रोटेस्ट चला दे हे और लोक जेह्ड़ी डिमांड ही कि बावे दी जगह, बावे दा पैसा ते बावे दे नांऽ पर गै स्टेडियम दा नांऽ होना चाहिदा। ते उत्थूं दे जेह्ड़े विधायक न सुरेंद्र भगत होर, उ'नें सानूं दस्सेआ कि एह् नेम प्लेट ऐ, त्यार होई गेदी ऐ, बस एह् थोह्ड़े दिनें च लग्गी जानी ऐ। इनागुरेशन होई गेदी ऐ स्टेडियम दी, ओह् वर्चुअल मोड पर कीती ही एलजी साहब ने, लेकिन हून एह् बनी जानी ऐ ते एह् प्लेट लग्गी जानी ऐ ते बाबा जित्तो इंडोर स्टेडियम एह्दा नांऽ रखोई गेआ। हून दूआ तुसेंगी दस्सने आं, परमंडल ब्लाक दे बिच असें इक मुद्दा चुक्केआ हा कि ZEO दा ऑफिस ऐ, इक कराए दी बिल्डिंग च चला दा ऐ, ओह् द'ऊं जोन च रिपोर्ट करदा ऐ, इक सांबा ते इक जम्मू। 600 कोला ज़्यादा टीचर न ते उत्थै स्टाफ गै कोई निं ZEO office, ना ZEPO ऐ, ना सीनियर क्लर्क, ना जूनियर क्लर्क। और कांग्रेस दे प्रवक्ता चौधरी जगदीप सिंह, ओह् उत्थै गे हे, उ'नें उत्थूं दे BDO भेजे और उ'नें अपनी मांग बी रक्खी और उ'नें बोलेआ हा कि सरकार एह्दे च जल्दी कोला जल्दी कम्म करै। और असें एह् मुद्दा चुक्केआ हा। ओह्दे बाद च डायरैक्टर स्कूल एजुकेशन दी बक्खी दा जेह्ड़े आर्डर होए न, दो बंदे दी अपॉइंटमेंट उत्थै करी दित्ती गेई ऐ। ओह् तुस आर्डर स्क्रीन पर दिक्खी सकदे ओ। परमंडल ZEO office दे बिच दो, इक सीनियर ते इक जूनियर क्लर्क दी अपॉइंटमेंट होई ऐ। पैह्लें उत्थै कोई नहा ऐ। 93,000 सरकारी स्कूल बंद करने आह्ली एह् सरकार कुतै पेपर लीक ते कुतै मास्टरें गी डांगा पवा दियां ते कुतै सिलेबस अपनी मर्जी कन्नै चेंज करने आह्ले लोक, जम्मू कश्मीर दा बी इ'नें बेड़ा गर्क करी ओड़ेआ। अज्ज अस इत्थै खलोते दे आं परमंडल ब्लाक च, आखदे इसी ब्लाक ओ तुस ते छोटा काशी ते है गै, पर हकीकत एह् ऐ कि 10 थमां मते दफ्तर इस ब्लाका दे, कोई बाइपर चला दा, कोई बड़ी ब्राह्मणा चला दा ते कोई सरोर चला दा। एह् जेह्ड़ा ZEO दफ्तर ऐ, पिछले 10 सालें दा एह् कराए दी बिल्डिंग पर ऐ। एह्दे गै बिल्कुल सामनै BDO दफ्तर ऐ, ओह् बी कराए दी बिल्डिंग पर ऐ। इन्ना गै होंदा ते फ्ही बी कोई गल्ल निं ही। ना इत्थै ZEO, ना ZEPO, ना कोई सीनियर असिस्टेंट, ना कोई जूनियर असिस्टेंट ते ना कोई अकाउंट अफसर। कुल मिला के छे पोस्टां इत्थै खाल्ली पेई दियां न ते जेह्ड़ियां दो तुस इत्थै मुलाजम लाए न, उं'दे चा बी इक अटैच कीते दा। और सारे कोला परेशानी आह्ली गल्ल एह् ऐ कि एह् मिगी लगदा इकलौता ZEO दफ्तर ऐ जेह्ड़ा दो डिस्ट्रिक्टें दे CEO गी रिपोर्ट करदा ऐ। मसलन, विजयपुर थमां लेइयै सरोर थमां होंदे चली जाओ रतनू चक्क तोड़ी, सांबे आह्ले CEO गी बी एह् दफ्तर रिपोर्ट करदा ते जम्मू आह्ले गी बी करदा। और 600 थमां मते टीचरें दे सरकारी औपचारिकताएं दी, उं'दी फार्मेलिटी दी, उं'दे बाकी दे कम्में काजें दा जेह्ड़ा सर्व करने दा जिम्मा ऐ, ओह् इस डिपार्टमेंट, इस दफ्तर पर ऐ। हून तुस मिगी इक गल्ल सनाओ, इस सरकार गी अ'ऊं पुच्छा दा, मैडम सकीना इट्टू, में तुसें गी पुच्छा दा, जे कुसै टीचर ने छुट्टी लैनी ऐ, कुसै ने मैटरनिटी लीव पर जाना ऐ, कुसै गी कोई PF fund चाहिदा, कुसै कोई सैलरी स्टेटमेंट कढानी, कु'दे कोल जाग? ते एह् दो खबरां हां जेह्ड़ियां असें चुक्कियां हे मुद्दे, एह् दोए मसले जेह्ड़े न, एह् हल होए न। हून अग्गें चलने आं, तुसेंगी दस्सने आं, रजौरी दे बिच बल शामा ग्रां पौंदा, DC Rajouri दे अंदर आंदा ऐ, सुंदरबनी कालाकोट आह्ला जेह्ड़ा रस्ता ऐ, सुंदरबनी तों जेह्ड़ा अग्गें रस्ता जंदा उत्थै सियोट। राकेश शर्मा होर न पूर्व सैनिक, सोशल एक्टिविस्ट बी हैन। उ'नें DC Rajouri गी पत्र लिखे दा ऐ। ओह् आखा दे, "में बल शामा दा रौह्ने आह्ला, जम्मू पुंछ हाईवे दा कम्म जेह्ड़ा पिछले 5-6 साल दा लग्गे दा ऐ, ओह् बड़ा धीमी रफ्तार च ऐ। जगह जगह मते सारे गड्ढे पेई गेदे न, जिस बजह कन्नै एक्सीडेंट होंदा ऐ।" इक CCTV footage बी ऐ एह्दे च, एह् रोड दा वीडियो बी दिक्खी सकदे ओ। एह् CCTV footage ऐ कि गड्डी जिसलै टर्न कर लगदी ऐ ते गड्डी पुट्ठी होई जंदी ऐ। ते उ'नें DC Rajouri गी लिखेआ कि इक ते लोकें दियें जमीनें दा मुआवजा दित्ता जा जेह्ड़ियां उस जगह च आई दियां न, जेह्ड़ा अक्वायर कीती गेई ही लैंड, और दूआ रोड पर जल्दी कोला जल्दी कम्म कीता जा, जेह्ड़े एक्सीडेंट होआ दे न उ'नेंगी रोकेआ जा ताकि जानां बचाई जान और इस पूरे मामले पर संज्ञान लैता जा। मैं हवलदार रिटायर्ड राकेश शर्मा, बल शामा, सुंदरबनी, आज मीडिया के माध्यम से प्रशासन का ध्यान एक गंभीर समस्या की ओर ले जाना चाहता हूं। NH 144 alpha, primary health centre बल शामा, सुंदरबनी, जम्मू पुंछ राष्ट्रीय राजमार्ग पर आए दिन यहां एक्सीडेंट होते हैं और अगर पिछले 6 महीने की बात करें तो 10 से 12 दुर्घटनाएं यहाँ हो चुकी हैं, जिसमें तीन लोगों ने अपनी कीमती जानें यहाँ गंवाई है। और मेरा प्रशासन से अनुरोध है कि किसी भी माँ की गोद सूनी ना हो, उसके चलते आप कृपया करके जिन लोगों को प्रशासन द्वारा जमीन का, मकान का और दुकान का मुआवजा मिल चुका है, लेकिन अतिक्रमण अभी तक नहीं हटाया गया है, जिसकी वजह से विजिबिलिटी ना होने के कारण आए दिन यहाँ एक्सीडेंट होते हैं, उसको जल्दी से जल्दी हटाया जाए। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च आरएसपुरा दे बिच इक खबर ऐ। आरएसपुरा मेन बाजार दे बिच, शैह्र दे बिच दीवान मंदर ऐ, ओह्दे कोल इक बिल्डिंग ऐ बड़ी परानी खस्ता हालत च। उत्थै आटो स्टैंड बी ऐ। इक भाई साहब ने सानूं वीडियो बनाइयै भेजे दा ऐ कि वीडियो बनांदे बी में डरा दा कि बिल्डिंग मेरे पर निं पेई जा, ते इत्थै अग्गें पिच्छें अगर कोई लोक होनगे ते ओह् न्हाड़े थल्ले आई जानगे। आटो स्टैंड आह्ले बी डरे दे गै रौंह्दे न। ते डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी जम्मू दी ऐ, उ'नें एसडीएम आरएसपुरा गी बोलना चाहिदा, जां आरएसपुरा दी जेह्ड़ी लोकल एडमिनिस्ट्रेशन ऐ, तसीलदार, एसडीएम साहब, उ'नें दिक्खना चाहिदा इस बिल्डिंग गी, अगर एह् पूरी तरीके कन्नै खराब होई चुकी दी ऐ ते इसी जां ते डिसमैंटल कीता जा ते जां एह्दी जांच कीती जा कि बिल्डिंग जेह्ड़ी ऐ, एह् ते जगह ते सरकारी ऐ, कोह्दी बिल्डिंग ऐ, केह्ड़े डिपार्टमेंट आस्तै बनी ऐ, ते ओह्दा पूरा जेह्ड़ा ऐ एह्दे पर ध्यान दित्ता जा ताकि कोई जानी नुकसान उत्थै नेईं होऐ। पापा जी, एह् बिल्डिंग पता निं केह्ड़े सन्न दी बनी दी ऐ, हून डिग्गने आह्ली ऐ, ठीक नी? एह् बंदे यानी कि एह्दा कैह् होआ के ते एह्नू यानी कि डिसकरेज कराया जाए। दिक्खो बिल्डिंगां दी हालत, आले दुआले यानी कि लोक आंदे न, हर बंदा, में बी वीडियो फोटो खिच्चे करां, मैनू बी डर लग्गे करदा। दिक्खो, दिक्खो बाबा जी, किन्ना यानी कि बंदे लुआ के एह्नू ढुआ छड़ना चाहिदा, नेईं ते इत्थै कोई मर जाना जो मेन अड्डा जो, ठीक नी? ओह्दे बाद च इक वीडियो परगवाल दा। परगवाल दे बिच शहीदें दी याद दे बिच वालीबाल टूर्नामेंट दा आयोजन कीता जा दा। 1 मई गी फाइनल मैच होना। तसीलदार परगवाल मनजीत सिंह होरें पैह्ले दिन जेह्ड़ा एह् वालीबाल टूर्नामेंट दी इनॉगरेशन कीती ऐ ते जिन्ने बी परगवाल क्षेत्र दे शहीद होए दे न, उ'नेंगी श्रद्धांजलि देइयै बकायदा उत्थै काफी संख्या च प्लेयर ते लोकल लोक बी पुज्जे दे हे और इस टूर्नामेंट दा आगाज होई गेआ। 1 तरीक एह्दा फाइनल होना, एह् तुस वीडियो दिक्खी सकदे ओ। तो साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो मुद्दे जेह्ड़े तुसेंगी दस्से न, ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट बी जरूर करेओ।